असलामकुम तकरार ड्रामे जी दोस्तो नेक्स्ट एपिसोड जी तव्हां कहाणी ॿुधाईंदा हलूं जेका हाणे नेक्स्ट एपिसोड अचण वारी आहे तव्हां में ॾिसंदो दोस्तो नैना ऐं मूंसां जेको आहे भॼंदे ढिकंदे हिकु जॻह लेकिन लूज़ थी वेंदा ॿई सफ़ा मरण ते अची वेंदा ख़ासि करे नैना नैना जी तबियत ख़राबु थी वेंदी आहे इहो पोयां ई हूंदो मीर मां राति तरीक़े सां तव्हांखे ॿुधायो मीर पीछो छॾंदो ई न मीर पोयां ई पोयां हूंदो लेकिन तव्हां नेक्स्ट एपिसोड में बि ॾिसंदो मीर हिननि खे तंग करे छॾींदो तव्हां ॾिसिजो दोस्तो अनकरीब मीर जेको आहे नैना पूरी थी वेंदी ऐं नैना हिन ड्रामे मां ख़तमु थी वेंदी लेकिन इहो फ़िलहालु किरदारु कुझु अर्से ताईं हलंदो ऐं जेको आहे जॾहिं नैना ख़तमु थी वई त पोइ नवाब ख़ान खे को अहिड़ो मतिलबु बहानो बिहथु न ईंदो सजावल ख़ान बि मारिजी वियो लाला जे हथां तां ॾिठो लेकिन सजावल ख़ान जी घर सम्झी वेंदी इहो कम लाला जो ई आहे बरहाल अॻिते हली जेको आहे लाला बि इहे हिसाब किताब ॾींदो दोस्तो छाजे करे इन जो नंबर आहे नवाब ख़ान बि इन तंग कंदो ऐं नवाब ख़ान खे ख़बर आहे त इहो कमु लाला कयो आहे लाला खे रस्ते ते हटाइण जी कोशिशि कंदो अॻिते हली लेकिन हिन टाइम वॾो दुश्मन शाल ख़ान मारिजी वञो इन शइ जी ख़ुशी कंदो नवाब ख़ान ऐं मूसां ऐं मीर अहिड़ा दुश्मन थी वेंदा ॿ तो बाद में आखिरी किस्त में प्यारा ठाक ले लेकिन मूसा जला एक मुसीबत पैदा थी एन जै भी दोस्तों वीडियो दोस्तों का भी अपडेट ताकि हर अपडेट सब खा पैं उदासी टीवी यूट्यूब चैनल से धा लेकिन एक गुजारिश है अगर तुम वीडियो एस तो हाँ अगत भी जो नेक्स्ट एपिसोड में जो हाँ वे किस्त इंदी इन में ड्रामो अं यू टन वी पी कि मैं बुदाव त्रामो टर्न वी लेकिन एक तरफ थी वो ये थो कुझु माण्हू हेॾे धरम भरम थी विया कुझु हेॾे दोस्त विहारणु शुरू थी विया पाण में अॻिते बि हली इन्हनि जो ड्रामो अञा ईअं थींदो दोस्तो वीडियो भॻवान पंहिंजी पुॼाणी ते अगरि तव्हां अॼु ताईं ॾिठो आहे त असांजे पेज खे बि फॉलो करे छॾींदा वीडियो खे लाइक शेयर ज़रूरु कंदा ऐं दासी टीवीअ खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा ई अवांजो चैनल आहे हर अपडेट सभ खां पहिरियां तव्हांखे इन चैनल ते मिलंदी ख़ुदा